हो गईल भोर अब बोले ले कोयलिया फुलवा लोढ़ले बानी दिन से कि जागो मैया है कि जागो मैया है काहे सुतल बारू अतना नींद से भीड़ सब आइल बा पुजरिया दे दिन दर्शन माई खोली के नजरिया ए माई दे दिन दर्शन हाँ लागल बा भीड़ सब आइल बा पुजरिया दे दिन दर्शन माई खोली के नजरिया आसरा लगवले हम बानी मैया भूखल बानी 9 दिन से आसरा लगवले हम बानी मैया भूखल बानी 9 दिन से कि जागो मैया है कि जागो मैया है काहे सुतल बारू अतना नींद से के सकती देखा दिए महातारी आ गईल दुनिया में कौन महामारी ए माई अब हमनी के कैसे जियब हाँ भगती के सकती देखा दिए महातारी आ गईल दुनिया में कौन महामारी झलू धनंजय गावे रल पचरावा आइल बा कोरोना माई चीन से झलू धनंजय गावे रल पचरावा आइल बा कोरोना माई चीन से कि जागो मैया है कि जागो मैया है काहे सुतल बारू अतना नहीं